प्यारा। त जय जोहार, राम राम संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे एक बार फिर से हमर नवा ब्लॉग में। त संगवारी हो, आज हरे हमर गांव के दशहरा, त आप मन ला विजयदशमी के गाड़ा गाड़ा बधाई एवं हार्दिक शुभकामनाएं। त संगवारी हो, आज हमर गांव में रावण जलही, मस्त राम वाम बन के निकलही, तेला आज के ब्लॉग में आप मन ला दिखाने वाला हूँ। त हमर वीडियो में एंड तक बने रहू संगवारी हो, अउ वीडियो में नवा हू त हमर चैनल ला कर दू सब्सक्राइब, वीडियो ला कर दू लाइक शेयर। त चलो संगवारी हो, ले चलथन आप मन ला वीडियो की तरफ। त संगवारी हो, हमन आ चुके हन अपन गांव के स्कूल में, जिहां भाई मन ह बनात हे नाचा पार्टी वाले मन बर खाना। त देखथन भाई मन का का बनात हे, तेला दिखाथन आप मन ला वीडियो में। त संगवारी हो, एती बर देख सकथो, पतरी में बिकट अकन मिर्चा माढ़े हे अउ धनिया ह। अउ एती बर हमर एकेबी 17 ब्लॉग भैया टमाटर पउलत हे, संग में छोटू भाई हे, अउ ए भैया हे, देख सकथो। हमर टिल्लू भैया ह मस्त लहसुन छीलत हे। अउ एती बर हमर किचन किंग हो या गरम मसाला, पाव भाजी या चंकी चाट मसाला। पप्पू भैया ह केसरी मसाला धरे हे। अउ एती बर मस्त गैस में कढ़ाई चढ़ चुके हे। अउ ए हरे बटरा, जेला हमर अजय भैया ह दबात हे पहिली ले। एती बर देख सकथो संगवारी हो, फालतू आदमी मन के आलू छिलई चलत हे। साले को बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए तो। हाँ। अब ए ह चावल ह देख सकथो संगवारी हो, पानी में डूबे हे। अउ गोलू भाई ह दार बनाए के प्लानिंग में चलत तइसे लगत हे। कइसे गोलू? एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। त संगवारी हो, आप मन देखे हो, भैया मन ह एकदम मस्त काम में लग गे हे। अपन नाचा पार्टी वाले मन बर भोजन बनाए के तैयारी चलत हे फुल। त संगवारी हो, आप मन ला ले चलथन अब मैदान की तरफ, जे साइड लगे हे मेला दशहरा के। अउ रावण ला भी देखाबो भैया, कतना बड़ रावण हे तेला, बेचारा रात कन जलही। अउ मेला कतना भरा हे, स्टेज कइसे बने हे, तेला आप मन ला देखाबो। संगवारी हो, हमर गांव के दशहरा मिल गे हमला टोमन भाई ह, देख सकथो, अकेला अकेला घूमत रहिस हे, हमला नइ घुमात रहिस हे। अउ ए साइड बैकग्राउंड में देख सकथो स्टेज, जेमे चंदैनी गोंदा के प्रस्तुति चलही। अउ आप मन ला ले चलथन अब रावण के एकदम तीर में, देखाबो बेचारा ला, काबर कि आज जलही। देख सकथो आप मन बैकग्राउंड में, तीर से देखाबो आप मन ला एकदम मस्त तरीका से। त संगवारी हो, देख सकथो रावण ला, हमर गांव के कुछ रावण ह अतना बड़े मस्त बनाए हे भैया मन ह, 2-4 दिन के मेहनत लगे हे एमे। अब एला जलाही हमर प्रभु श्री रामचंद्र, जेला आप मन ला देखाबो ब्लॉग में पूरा जलत वाले। अउ ए साइड हे संगवारी हो हमर गांव के नदिया, जेमे हमर गांव के देवी माता मन ह विसर्जन होही, त विसर्जन के ब्लॉग अलग से आही, त हमर वीडियो ला लाइक करे बर झन भुलाहू, चैनल ला सब्सक्राइब करके ही रखना। अउ ए हरे संगवारी हो हमर गांव के दइहान, जेमे दशहरा के कार्यक्रम रखे गे हे अउ रावण भी जलही। त संगवारी हो, आप मन देखे हो हमर गांव के दशहरा ला, अभी तो ज्यादा नहीं भरा हे, जतका टाइम भरा दिही ना फुल, तब आप मन ला ब्लॉग में अउ देखाबो। त हमर ब्लॉग में बने रहू लास्ट तक, मजा आने वाला हे। रावण जलही तेला तो देखाहूँ चे, आप मन ला बताए भी हो। अउ हमन ह जात हन अभी घर, मिलथन संगवारी हो आप मन ला। त संगवारी हो, अभी हो चुके हे रात, अउ आप मन ला मैं देखात हूँ दशहरा के मेला ला। आप मन ला ले चलथन संगवारी हो दशहरा साइड। अब ए साइड देख सकथो संगवारी हो, अभी पब्लिक मन थोड़ा कम हे, रात हो गे तभो ले का, मतलब लइका रोवाए बर फुग्गा टंगा हे संगवारी हो, देख सकथो। एती साइड देख सकथो मस्त सुंदर सुंदर पुतरी। अउ ए साइड हे संगवारी हो मिठाई दुकान, मिक्सचर दुकान, जिहां आप मन आके ले सकथो। भिनपुरी वाले हरे भैया मन तइसे लगथे, नो हे कादा वाले। अउ ए साइड के मन ह कोन जन कहाँ के ते, अहू साइड मिठाई दुकान हे। ए मेर संवरिया वाले फेमस, जेन ह आइसक्रीम बेचत हे जूड़ सर्दी में, सब ला सर्दी धरवाए बर। ए मेर अउ आगे लइका रोवाए बर फुग्गा। त संगवारी हो, डीजे चालू हो चुके हे, लगथे राम भगवान मन ला डीजे के रैली निकालही, त आप मन ला देखात हन, डीजे साइड ले चलथन डायरेक्ट। त संगवारी संगवारी हो, देख सकते हो हमर प्रभु श्री राम अउ बजरंग बली मन ह रथ में विराज चुके हे। विराज चुके हे। युद्ध खेले बर रावण संग। अब एती बर डीजे में परघाही हमर राम भगवान मन ला, तीर ले देखात रहिए। संगवारी हो, ये हरे वर्मा रथ, हमर गांव के बाजू वाले। अउ हमर वर्मा रथ के भैया ओनर बैठे हे, देख सकथो। भैया, तोर नंबर ला बता दे देखकन। 9131268721। हाँ, त संगवारी हो, ये भैया के नंबर हरे, जेन ला अपन बारात वारात, शादी वादी, जितना भी कुछ भी कार्यक्रम में लगाना है, तो भैया से कांटेक्ट कर सकथो। नंबर ला बता दे भैया हमर वीडियो में। इसमें 30% छूट है। होते ला, त संगवारी हो, लव मैरिज में 30। हाँ, ओ कथों का मैं तो। संगवारी हो, हमर टिल्लू भैया ल देख सकथो, श्री रामचंद्र ला उठा के शीतला माता के मंदिर लेगत हे। अब एती बार हमर लक्ष्मण भैया डोगेन लेगत हे। बजरंग बली हमर अकेला रेंगत जात हे। बजरंग बली कोई नहीं पाए। संगवारी हो, राम भगवान मन आ चुके हे रावण के दहन करे बर, त आप मन ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, रावण के दहन हो चुके हे, देख सकथो आप मन। अब एती हमर राकेश्वर भैया हाय करत हे, त एखर बर लाइक कर दुहू। अउ रावण जलत हे सुंदर, देख सकथो संगवारी हो। अउ ए डहान देख सकथो हमन डोगेन भैया झंडा लहरात हे बजरंग बली वाले। अउ एती बर हे संगवारी हो पूरा फुल पब्लिक, पूरा आसपास के गांव से पूरा नाचा देखे बर आए हे, रावण दहन देखे बर आए हे। त संगवारी हो देख सकथो आप भीड़ ला, बहुत भीड़ हो चुके हे। सब पब्लिक मन अपन अपन सामग्री लेथे, का का लेना हे तेला। तो संगवारी हो, ए डहान ला देख सकथो, पूरा पब्लिक मन सेकला गे हे चंदैनी गोंदा के नाचा देखे बर।